कुर्सी साइड में बना ले, तेरे लगा, फिर मेरे लायक बनाइए। मैं कोनी बनाऊं तेरा, अपना आप बना। मेरे पे कोनी उठेगी तो बना दे ने। मेरे बस की कोनी, बैठा अपना आप बना ले। ठीक सै, तो या खोर मेरा घर है। क्यों? नू बात होई थी ना, तू अपना घर अलग बनाओगा अर मैं अलग बनाऊंगी। तो ये ईंट कोनी उठती तो मैं क्या करूं? मन्नै कोनी बेरा बनाना। के करण लाग रही है तू रे? अर तू रे? घर बनावां हां। खेलां थे भाई। ये तेरी खेलण की उम्र रह रही है? नाचण की रह रही, नाच ले खुशी। घणा ना बोले, बोले जाओ है। मैं नू कह रहा हूँ, ये घर बनाना तो छोड़ दे अर घर बसाण की सोच ले किमे, बड़ी होगी इब तू। भाई, इब्बे घर क्यूकर बसा ले? फाइनल ईयर चल रहा है, यो तो पूरा होने दो। फाइनल ईयर तो तेरी होती रहेगी, लेकिन हाथ पीले तो करवा ले, घर बस। हाँ, तू करवा ले पहली, ऐ का ना करण दिए, ऐ का अपनी पड़ी रहे। खुशी, इब तू बालक ना रह रही, बड़ी हो रही है, ठीक सै, समझा कर थोड़ा सो, ये बालकां वाला खेल छोड़ दे और घर बसाण की सोच ले, कॉलेज में जाए तू। तो भाई, पढ़ाई पूरी हो जाती, फेर ए कर लेती। हमने तो दिखे है, लेकिन नू बताइयो गांव रांव के कहेगा, ओड़ बड़ी हो रही है, बिना माँ बाप की छोरी हैगी, रिश्तो करना जरूरी है इब तेरो। और सुन, ये गांव वाले तो नू सोचेंगे, अक ये तो काम खातर रखा है छोरी ने। फिर भाई, बिना माँ बाप का तो मैं भी सूं, मेरा करवा दे। अरे तू डट जा। जो कहवै है उसका तो करवांदा कोनी, जो ना कहंदी उसका करवाण लाग रहा है। अरे तो तेरो करेगा कौन? पहले इसको तो कर लेण दे, उसके बाद देखूंगा तने। ताऊ कर लेगे, तू मेरे तै कह के देख एक बार, जा कर ले, मैं सांझ पहले अड़ै बिनौनी ल्या के खड़ी कर दूं तो। ढूंढ ले तो फिर कोई तेरे मन मिलान की हो तो। ठीक है, फिर बड्डी ल्याऊंगा मैं। कोई ना भाई, भला के सोचो हो। ठीक है, आप जो करो आपने अच्छा लागे। ठीक सै। कम बोल्या कर भाई के आगे। कम क्यों थी? तेरे कहने पड़ रहे हैं, इब तो बना दे मेरा घर, ये तो सही चल जाएगी। ए, इब्बे के बना के छोड़ दिए, फिर उसमें खेल जाएगा हमारे। तो मेरे बिना खेल लेगा? गैल लेके जाऊंगी तने, मेरा जी कोन लागा उड़े। गैल लेके जाना तो टेडी बियर सूं मैं। कह दी ना लेके जाऊंगी, भाई ने कह दूंगी, इसी जगह ब्याह करिए जो गैल ले जान दे। तो मैं कोन जाऊं, ठीक सै ने? तेरा तो नू ही माथा लागता रहेगा। चल, मैं कोन खेल रही तेरी गैल। घर तो बना दे मेरा। कोन बना रही। बाबू। हाँ भाई। इससे के चिपट्या रहे सारा दिन? अरे इससे के चिपट्या रहूं मेरे, अरे कोए लुगड़ी ही पाटड़ी हो तो ल्या के दे ना, इसका लपेट दूंगा। मन्ने को बेरा ना किसी लुगड़ी लागेगी इसका। अरे यो घणा अच्छा कोनी हुंदा सारी बार। अच्छा। ओ, न्यू कहूं था। हाँ। दीपक ने देखण खातर आ रहे थे। आ रहे थे, गए? गए वो देख के। हाँ, मेरा फोन ना मिलता होगा। तेरे धोरै फोन तो न्यू कोनी मिला ना, मखा इबे किमे कच्ची पक्की बात तो सै कोनी, देखण खातर आए हैं। फिर जांदे जांदे भाई वे न्यू कह गए हैं, बोले जी म्हारा छोरा समझ में है। कौन से गाम तै आए थे? गाम तो यार सै लुहारों का नहीं। मेरे तो को ध्यान में उतना ताऊ नहीं मिला है। परिवार किसा सै? परिवार तो भाई, न्यू समझ ले, छोरी के माँ बाप तो सै कोनी। अच्छा। चाचे ताऊ सै, वही ब्याहेंगे। ठीक सै ले, माँ बाप तो किसके अमर रहे हैं, बाकी ठीक सै, छोरी ने सहारा हो जाएगा। हाँ भाई, बात तो या भी ठीक सै ले। फिर आपां ने के माँ बाप तै लेना देना, बालक ठीक होना चाहिए, कोन? ना, सही है बाबू। हाँ, बेच जा। तेरे ब्याह जो करो रहा है, कदे पाछा तने कदे मेरी सलाह है कोनी ना, हैं? मेरी तो सलाह कोनी तो। क्यों? सलाह कोनी? क्यों, क्या हो गया तेरा? किमे ना। फिर? और एक साल लिकड़ गया ना, आड़े घर में कोई पां कोन रहेगा ना रिश्ता आला, मेरी सलाह कोनी। कॉलेज पूरा है भाई, इबे तो साल डेढ़ साल में कर दियो रुक्की। हाँ, साल डेढ़ साल तो तेरे कहे तो रुक जावां, और फिर साल डेढ़ साल फिर लग जाएगा रिश्ता होने में। इतना तू या डाढ़ी है ना, काली है, धोली हो जाएगी। अरे इब भी मेरे तै बड्डा लागे तू। या बात सही कह के बाबू। हम भाई यूं मारा बकवास, बड़ा क्या हाथ लागे था? बाबू, जिस न्यू कहा करे हैं, अक बाप की जूती बेटे खाण लग जाए तो बराबर का ही हो जाया करे है। वा बात तो तेरी ठीक सै। और भाई, एक बात और है, ब्याहना तो सही, 2 साल पाछे। ठीक है बाबू, जो थमने ठीक लागे ना, वो कर ल्यो। जा भी अपना काम कर ले, ले ली तेरी सलाह। हाँ, बांगा बांगा के देखा है? हाँ, उल्टे उल्टे वाल वाण लग गया ये। कॉलेज की हवा लाग गई, बाहर की जिसका हवा लग जाए, फिर थमने बेरा है। कोई बात नहीं, या मूंद आली नाथ घल जाएगी ना, ये बाल बाणे भी छोड़ देगा और उल्टा देखना भी, सीधा हो जाएगा जबर का। सही हो गया, मैं तो प्राइवेट नौकरी कर ली हूँ, नहीं तो खुड्डा में मैं भी घस घस के नहीं मरूँ। किमे न किमे यो भी करेगा, इन्हें भी किमे न काम धंधा देखना पड़ेगा। देख लेगा बाबू, अर घणी दाब देड़ी अच्छी कोनी। ठीक सै, ब्याह आली दाब कोनी उठेगी इसका। भाई, न्यू सै, यो ब्याह नहीं होंदा, इतना तो बोलता कोनी मैं। अर ब्याह पाछे दोनों भाई बराबर के हो जाओगे, खाली बिठाए खुआया कोन जा। ठीक सै। अर बाबू, मैं उसके जाके आऊँ धनपत के। के हो गया? वो फ्रिज ल्याया था शोरूम पर तै। हाँ। अर रुपये ना देके आया, उसका बिल दे आऊँ मैं। अरे, डट एक बार। हाँ। वो फ्रिज तो ठीक सै, या बात मेरे भी याद आगी। फ्रिज आपणे भी आ रहा है, आपां तो ल्याए हां फ्रिज, अर मंदे भी ल्याया कूलर, अर कूलर मेरे लिख राख्या अर फ्रिज उसका, वो जाके वो ठीक करवाइए उसका। करवा दूंगा वो। हाँ। बजाज आले हैं वो। और ठीक सै बाबू। चलो, ठीक सै ले। तावळ करके आइए रे, काम सै। छोटे छोटे गंठे सैं। माँ। भाई, आजा बेटा, तेरे तै बतलाऊंगी, पाछे काटूंगी। अच्छा, इन प्याज काटण में लागी रही है। क्या करूं तो? मेरा भाई यार, मैं बाबू ने समझा दे थोड़ा। के समझाऊं? मेरे गेली पड़ रहे हैं, बोल्या रिश्ता देखां, ब्याह करवा लियो चुपचाप। फिर बेटा, तू टाळ कर दे रिश्ता करवाने की, मैं करवा लूंगी। ए माँ, के बोल रहा है अभी? और के, दाढ़ी मुच्छां आला हो गया, सही है, दोनों भाई बराबर के हो जाओ, मेरी भी चिंता मिटे। अर फिर एक और बात सै ना, ये प्याज मैं थोड़ी काटूं, फिर तेरी बहू काट्या करेगी। अच्छा। बैठी हुक्म चलाऊंगी मैं। तो ये भी हुक्म चला, मेरी भाभी पे चला ले। भाभी एक काम करण लग जा घेर में, पाछे तो घर आला रह जा, अर फिर एक घेर में काम करेगी, एक घरां, एक घर आली घेर में चली जाएगी तो घेर आली घर में आ जाएगी। हाँ माँ, थमने तो आप आपकी सुविधा दिखे है, मेरा घर तै बाहर निकलना मुश्किल हो जाएगा। क्यों? इब कोई मन्ने कोन बूझे इब, थम बूझ लो कै बजे आया भाई रात ने, फिर तो 6 बजे घर ना आ जाइए। बहू आओगी वा, छोरा सै तू, आई समझ में? थानेदार ना होवे। ये तो थानेदार बरगे ही हो गया है। हाँ, ये तो मैं ही थानेदार सूं थारे ऊपर बेटा। अर थानेदार का यो हुक्म है, ब्याह तो करना है, आज नहीं तो दो दिन पाछे। मैं तो अपनी साझेदारी लगाण आया था माँ, तै भी उन्हें कानी है। अरे इसमें उन कानी, इन कानी, मैं तेरे कानी सूं बेटा। मैं न्यू चाहूँ सूं कि टेम ते ब्याह हो जाए ना तो ठीक सै। वो तो तू सही कहवै, सौ का फुड़ा आया अर गया, बेटा ब्याह्या अर गया, फिर तो बहू का हो जाएगा, मेरी के मानेगा? ना माँ, मैं तो तेरा ही रहूंगा फिर भी। अच्छा। तो मेरा भाई यही बात सै, ब्याह था कि एक पासो माँ, ये बता हम जीवां सां, के बेरा कै दिन के सां। मैं भी न्यू देखूं कि दोनों छोरे बराबर हो जाए, दोनों के एक एक छोरे हो जाए। अरे एक ने तेरा बाबू खिला ले, एक ने मैं खिला ले। ठीक सै तो माँ, ये धर दे प्याज, थारी छोटली बहू पे कटवाइयो। अरे आप कितने तो काटां, बावला। ठीक है माँ, तै भी राजी है तो। तू राजी सै कि ना? सारे राजी हैं तो मैं तो राजी हूँ ही। घर तो न्यारा हो। मन में तो लाडू फूटे बेटा, मुंह तो नाटे है, है ना? हाँ। ठीक है तो माँ। ठीक सै भाई, अर सुथरी छोरी सै वा। सही में सुथरी है के माँ? देख्या, देख्या, छोरी का नाम ले उल्टा बैठ गया ना, जाओ था, जा। सुनी होनी चाहिए माँ। हाँ, सुनी है, जणू कागज में तै कोरी है। बूढ़ी ल्याओगे, काणी ल्याओगे, एक हाथ है, एक हाथ है। अमित, बेटा, मैं न्यू कहूँ था, खेत क्यार भी तन्ने देख लिया, अर छोरा भी देख लिया, अर तेरे बाबू ने भी देख राखे हैं। बस इतनी शिकायत सै, जब वो भी आ जाए, तो और बोल बतला हो जाए। वो कह रहा ना, ना, प्यारा हो सै। अंकल, पापा का थोड़ा टेम ना था, और उनने तो देख भी लिए थे बालक, और मन्ने भी देख लिए, कोई दिक्कत कोनी, रिश्ता बढ़िया होवेगा। चलो बेटा, या बात तो ठीक सै, रिश्ता ठीक होगा। फिर मन्ने बताइए, ब्याह भी होगा, कदे आगे प्रोग्राम सै? स्याणे माणस कह्या करें, शुभ काम में के देरी। हाँ अंकल, सही कहो, शुभ काम में देरी तो ना होनी चाहिए, लेकिन मैं घर जाके पापा तै बूझ के और बात करवा दूंगा फिर मैं। अच्छा, कोई बात कोनी, घरां तो चले जाइए, रोटी बन जाए है और रोटी खा के फिर जाइयो, ठीक सै ना? हाँ अंकल, अभी तो भूख भी ना लग रही है, और मैं तेरा घर कानी है मेरा, मोटरसाइकिल लेकर आ रहा हूँ, ये पहुँच जाऊँ थोड़ी देर में। भाई, आजकल ये मोटरसाइकिल होगे, बैठा न करो दी पहुँच जाए। टाइम तो म्हारा आला था, दो दो तीन तीन दिन लाग्या करते, आपस में बोल रहा करते, बतलाया करते। चलो भाई, ठीक सै, जो काम करोगे, जो करोगे। ठीक सै अंकल तो। हाँ, एक काम करियो, फोन करके ना जल्दी मन्ने बताइयो, है ना? ठीक सै, मैं बात करके बता दूंगा। ठीक है। ठीक। ठीक है। चलो, यो भी सुथरा काम हो गया, बालक समझ में आ गया। और ये गेड़िया में दिया जाएगा तो जिम्मेवारी खत्म, तो दोनों भाई बराबर के हो जाएंगे। फिर तेरा के काम है, अपना राम राम जपिए। सुना है के? बोलो। बोलना के था, वो छोरा आ रहा था, वो तेरा भला हो जाए तेरा, मेरी भी बैठ उठ करवा रखी है। अच्छा, मेरे ढाळ मोटा कोन होगा। अच्छा, मोटा होने तै डर रहा है। चलो, वो तो बात पड़ी रही, मोटा हो चाहे पतला। मैंने कहा, ये छोरा न्यू कह था, अक मेरे तो काम समझ में आ गया, घरां जाके और बतला के मैं बेरा दे दूंगा। काम समझ में आण नै अपना की कमी है किसी चीज की, पर एक बात तो सही, अगले की छोरी है, 100 घर देखे जिब एक घर बात पक्की हो सै। ठीक सै, इनकै समझ में आवैगी तो बेरा दे देंगे, अर ना तो इननै तो छोरे भतेरे, अर हमनै छोरी और भतेरी। सही कहो है स्याणा। हाँ, के करे तू? बस घर का ही काम सै, उस बहू नै किमे करवा दूं, मैं के बता कागज कतरूं सै। एक बात तो सही। दो बता दे। थोड़ा मन में दूध कलेपा सा तो रह गया। माँ नै रोटियां ही कही थी छोरे तै। हाँ। और रोटी खाण तै नाट गया। बाळक सै। बेरा नी, बुढ़ले न्यू कहा करते, जड़ै रिश्ता पक्का हुंदा हो ना, उड़ै रोटी पाणी खाओ जिद, अर ना पक्का हुंदा ना, तो उठ के न्यू चले जाया करें। तो इब और किसे छोटा बड़ा की सलाह लेंदा होगा, पाछे फोन फान आज तो चाल रहे हैं, पहले तो ये कोनी होया करते फोन फरड़े। अरे, इब तो चाल पड़े। इब तो चाल पड़े। आज तो रोटी कोनी खा गया वो छोरा, अर तड़कै देखिए उनकी छोरी अर म्हारा छोरा कट्ठे बात करदे पावेंगे फोनां पे बिना ब्याह करे। कोई बात कोनी, ये तो चाल करेंगे। अपणे धोरै किमे था कोनी ना, आपां कित तै करां? था क्यों, तो क्या तो कोनी, अपणे छोरे रहे, अरे बहू आ फोन कोनी थे, अच्छी बात करे, छोरे तो आड़ै आए बात होई होंगी। सही रह गए आपां, बिना फोन के ब्याह हो गए ना। बढ़िया, मेरै याद सै वो बात, थम अगली झांकी में को चढ़्या करदे, मैं पाछली में को चढ़्या करदी। हाँ। कितनी शर्म लिहाज होया करती। और आज? इब तो बेशरम। हाँ, छोरी को छोरा को बैठण हो जाए। हाँ, इब तो बड्डे बूढ़े न्यू कहण लागे, बोले, शर्म तो आणी जाणी चीज सै, माणस नै बेशरम होणा चाहिए। तो बड्डे बूढ़े के करें, जो देखै है उसा ए बोलै बेचारे, उन्हां की चालती तो कोनी है, है ना? अच्छा, मैं वो खेत में जाया हूँ। चाल, मैं भी चाल पड़ूं, जे काम तो हो तो ही हूँ, तो के काम सै? किमे काम तो कोनी तेरा, ये बाड़ी बोई है ना, नोड़ा आई पे, है ना? देख आइए, जे साटी सुटी जाम रही हो ना, तो दो दिन कसोले मार आवांगे। ठीक सै, ले फिर तड़कै चाल पड़िए, आज मैं देख आऊँ। ठीक है? ठीक सै, मैं भी आज पड़ोसणां नै बताऊँ, म्हारे छोरे नै देखण आळे आए थे। ये बे क्यों झगड़ा करे, बे किमे आना हुई है कोनी है, कच्ची। हाँ, बांझी मारणिया भी देश सै। हाँ, फिर मेरा बाड़ा देख दे, कोनी को कर दे फोन। अर वो तो छोरे में किमे कमी तो सै कोनी। हाँ, कदे वा हो जाए, अगली में घली कोनी, अर पाछली नै कुत्ते खा गए। चलो ठीक है, मैं खेत में जाके मैं। तावळा आ जाइएगा, हम होण तै पहलां, कदे फिर आवे आला कदा, अर मेरे कती न्यू कह नींबू का पाणी बणा दे, फिर मैं नहीं उठूंगी दोपहर में। तो नींबू का पाणी कौन बना देगा? तावळा आ जाइए। मेरा नै जमा बेखड़ खाटा खड़ा रख्या। ले, पी प्या के ना आड़े सरका दे रिश्तेदारां नै, जमा शर्म नहीं आती। सुणै है के? सुणूं हूँ, हाँ। किस तै बतलाओ आप? अरे किस तै बतलाऊं, देखिए, के हाल मचा रख्या चौबारे का, हैं? ये उरे भी धरगा। रिश्तेदारां नै भी ना, कती मतलब ब्याह के मांय कती छड़दम तार दी। अरे रिश्तेदार तो मेरा सै, तेरा तो भाई सै वे। अर मेरे साले देख ले भीतर पड़ के। मेरा भाई के बारे में कुछ ना कहते, अगर मेरा भाई ना आया ऊपर। तो मेरी सासू के उल्टी के राखी भीतर। मेरा भाई पिया ना करे, स्याणा ना बणे। तेरा भाई गेल ना तेरा है। हाँ, के काम आई बता? मैं न्यू कहूँ थी, काकी धोरै फोन करा लो, इब तक ना आई है। मैं फोन ले रहा हूँ। अरे तन्नै न्यू बेरा मैं इतना बिजी। अरे मन्नै एक काम तो दो काम हो रहे सैं। अरे काकी धोरै मैं फोन करूंगा, यो थारा काम सै। म्हारा तो काम सै, पर फोन तो ऊपर ही धरया था, मैं मखा तम कर देते। अरे एक बात बता, अरे तेरा देवर का ब्याह, अर रोण बरगा मुंह कर रही है, के बात होगी? बात तो किम्मे कोन्या, ब्याह का घर था, तन्नै बेरा है घर में कितना काम था, काम कर करके हार रही हूँ मैं तो। ब्याह के घर में तो काम ही होया करे है, ठीक है। अरे न्यू सै कोई काची कांड सै, अरे सब्जी वाला ने भी खून ना खा रखा है। सब्जी तो पर घणी पड़ी है, के करांगा लेके? अब वा ना खाइए ना, परसों की पड़ी है, कदे तू पूछ। पड़ी ना, बचोड़ी भी तो घणी। बचोड़ी है, के कदे वो पनीर वाली पर डूब जा, तेरी नीति इसी है। अच्छा। हाँ। पनीर खाणा होगा तो और मंगा लूंगी मैं। अरे, एक बात और बता दे, माँ क्यों भुंडा भुंडा मुंह कर रही थी, कोई बात तो ना हुई है? माँ भुंडा मुंह क्यों करेगी? माँ तो राजी और हो रही थी, पहले एक बहू थी, इब दो बहू है, उसने तो काम भी ना करना पड़ेगा। अर मन्ने नू लागे, भुंडा मुंह तो थारा हो रहा है, जब ही तो थमने सबका मुंह भुंडा दिखे है। अरे मेरा तो मुंह भुंडा था ही कदे का है, माँ ने जाम्या ना जिद आप बरगा जाम्या था। अर मेरे तू भी इसी गेल लगी। क्यों, मेरे में क्या कमी है? मन्ने न्यू लागे यो खरणा सुधरे कोनी अपना, ठीक है, आगे तो अपने तो काले होंगे। अर एक बात और हो जाए है, दूसरे की नौकरी करां हां, आज छुट्टी होगी 5, अर अगला जांदे सुणावैगा। तो ये बस हो लिया ब्याह का काम, तो तड़कै सब चले जाइए ड्यूटी। हाँ तो ठीक सै, रिश्तेदार तो सारे गए। और वो के काकी का जिक्र करे थी, न्यू कर, तू वो पल्ला बांध दे, मैं जांदा दे जाऊंगा। ठीक सै, वो तो काम मैं कर दूंगी। और मैं न्यू कहवे थी, उस दीपक ने भी थोड़ा बहुत समझा दिए। ये मैं समझाऊंगा दीपक ने, उस धोरै बैठूंगा। अगर तू इब काम लाग जा, एक पेट तै दो पेट हो गए, नहीं हो गए, के तो माँ समझावे और के समझावे तू, और नहीं फिर मैं समझाती अच्छी लगूंगी उसने, मेरी तो वो भी शर्म करे है तो। एक बात बताऊं, बड्डी भाभी माँ बरोबर हो है, शर्म अच्छी हो है। और जब जिस दिन शर्म तुड़ा गया ना, तो अपना तो बड़का कोनी हो, धींग हो रहा सै पूरा। अपना पूरा थानेदार रहा बाबू, वो समझा देगा। फिर भी उसका नया नया ब्याह होया है, किस तरह बहू राखी जावे, बात करी जावे, उसने बेरा है, वो सबने खाण नै आवे है। अर खुशी गैल भी न्यू बात करेगा तो बस फिर पार पड़ ली। उसने मैं न्यू कहूँ, एक पर्चा लिख दूँ, अक बहू ने सुथरी ढाल राखिए, दिन में तीन बार रोटी खुआइए उसने, ठीक छह बार पाणी पाइए उसने, छाया में बैठा के राखिए, पंखा तै तले तै ना काढ़िए। तेरे जा एक मारूंगा ना, तीन बार पड़ पड़ के उठेगी। इस वाली बात मन्ने अच्छी कोनी लागे। चल आगे नै रे। तो आप उसके बड़े भाई हो, आप ना समझाओगा तो कौन समझाओगा? ओ महारानी जी, मैं जो काम कहूँ ना वो कर लिया जा। के काम कर ले, सारा सांग खिंडा पड़ा है नीचे। अरे यो चुबारा ना दाऊं साफ कर दिए, उसने तेरे भाई ने ना सत्यानाश मचा रखा। मेरे भाई का नाम ना ले देगा, बार बार मेरे भाई का नाम लेवे है, नू ना कहो खुद का जीजा ने करे आई सब। मेरी सासू कैसी है? खुशी, मैं ही बोल लूँ, तै तो बोले कोनी। जी तो लाग रहा है तेरा? जी क्यों ना लागेगा श्याणा, यो ही तो घर है मेरा। ना फिर भी नया नया माहौल है, और मैं देखूँ हूँ उदास सी रहे है। ना ना, उदास तो कोनी रहती, बस शुरू शुरू में थोड़ा एडजस्टमेंट करना थोड़ा वो हो जाए। कोई ना, किमे भी बात हो ना, मन्ने बता दिए, ठीक है? घर नै जाण का जी करे तो मैं ले चलूँगा, नाटूं कोनी। ना, कोई ना, एक तो भाई उरे ही है, भाई ये जी लगा दे है। सही है, एक आड़े ही नाम लिखवा दें इसका स्कूल में। किस स्कूल में पढ़ रहा है यो? मैं तो हांसी करूँ, तेरे के लिए हांडी जाना उड़े सा। बुरा ना मानी, मैं तो हांसी करूँ बस। नहीं। ना ना, आपका के बुरा मानूंगी। और सुने, देख, तू आपां ने साथ रहना है, और जब तू मैं में हो भी जा ना किमे, तो घरां जिक्रा ना करिए, तन्ने मेरे तै किमे गिला शिकवा लागे, तो मन्ने कह दिए। ना ना, लड़ाई करनी ही क्यों है? और जब हो भी गई बाई चांस, तो ये मियाँ बीबी की बात घर ने बताने की थोड़ी ना हो है। ना, कई बार हो है कि फोन आ जा, तो कह दे, तेरी चाची ने कह दे, कदे कदे माँ ने बता दे। आप है ना, इस बात का विश्वास रखो, आपकी नाड़ नीची ना होने दूँ इस बात में। ठीक है, मन्ने यो भरोसा है, और हंसती रहिए नहीं, मैं भी कोशिश करूँगा कि मैं गलती नहीं हो। ना। अच्छा, वो माँ उस दिन के बताने लग रही थी? किमे कोनी, बस नू ही थी घर की, कह था माँ तो समझा दे इसने किमे। माँ के समझावे पे, माँ कर लेगी अपने आप पे। और घर के काम ने भाभी पूछ लिए। ना, भाभी बता दे मन्ने, मैं पूछ भी लूँ हूँ। और जे किमे कमी रहेगी तो माँ ने पूछ लूंगी। अरे तो नहीं, नहीं, ज्यादा कोनी कहंदे हो कि भाई काम की लाड़ा ना पड़े। फिर भी। भाभी तो कोन करण देती मन्ने काम। अरे नहीं, मैंने कहूँ भाभी काम करे ने, तो फिर भी नू कह दिया करे, ले वो मैं करूँ। ना ना श्याणा, भाभी बेशक मना कर दो, फिर भी मैं गाऊ तागाऊ सारे काम कर दी हूँ। नू बता खुशी, मैं अच्छा लग गया के तन्ने? अच्छे लगे होगे जब तो ब्याह करा होगा, और जब भाई ने पसंद आ गया तो मन्ने पसंद क्यों नहीं आओगे? अरे तो तेरा भाई तै ब्याह करना था मन्ने। फिर भी अपने घर की छोरी खातर कोई बढ़िया ही रिश्ता टोवे है। फिर भी पूछ लेनी चाहिए। ना ना, पसंद हो। माँ बोल रहे के? हाँ, आवाज तो आई। तो नहीं, नू कह देंगे कि भीतरे बड़े रहे हैं। ठीक है। ठीक है। खुशी, के करण लाग रही है तू? जीजी, झाड़ू काढू थी। तन्ने कोई जरूरत ना है झाड़ू उड़ू काढण की, 2-3 दिन ब्याह ने हुए हैं, इब्बे तू घर का काम करना छोड़ दे, मैं कर लूंगी इसने। जीजी, फिर 2-3 दिन होए हैं तो बहू कोनी उरे की? तो बहू है तो मैं भी बहू हूँ, और मैं पुरानी हूँ, तेरे ते पहले आ रही हूँ। फिर आपने तो करते साल हो गए, मैं तो इब नई आई हूँ, इब मन्ने मौका दो करण का। अरे तन्ने घणा ही मौका मिलेगा, डट जा, कर लेगी काम। और बात सुने, तू जाकर आराम कर ले, दीपक ने कुछ चाहिए शायद, बोला था, के करे था। कोई ना, उनके धोरे ते तो आई थी मैं। अच्छा, तो ये काम कुम के तू ना लाग्या कर, मैं अपना आप कर लूंगी। ते माँ देख लेगी ना, तो मेरे ते सुनाओगी कि नई बहू ने आते ही काम के लगा दी। काम की के सुनाओगी? अब आप भीतर लग रही थी काम करने, तो मैं उरा आके झाड़ू काढने लगी थी। कोई बात कोनी, मन्ने आदत पड़ रही है। हाँ माँ। के बतलाओ हो दोनों दुरानी जिठानी? माँ, देखो ना, झाड़ू काढू थी, जीजी आके नू कह काम ना करया कर। फिर गलत बात से तेरी। तो मैं भी तो नू ही कहूँ माँ, नई नई आई है, इबे तो काम के लागी। बेटी, तेरी माँ ने या बात तो सिखाई होगी, अक नई बहू घर में जांदे झाड़ू ना काढ्या करे। जब झाड़ू काढण लागी ना, तो घर की सफाई हो जाएगी, मतलब टोटा आ जाएगा। माँ, माँ तो मेरे थी ना, अरे चाची ने ये बात बताई है कोनी कदे। कोई बात ना बेटी, मैं हूं ना तेरी माँ। इब न्यू करो, दोनों जणी चूल्हा के जो भी सामान हो, बनाना हो, रांधना हो, पकाना हो, तुमने खाना हो, वो करो। झाड़ू ना काढ्या करे एक हफ्ता तक नई बहू आयोड़ी। मैं कर लूंगी झाड़ू बारी का काम, तू तैयार रहिए, मैं मुंह देखण खातर आऊंगी चाची। बेटी, तेरे ते तो सारे हिसाब किताब का बेरा था, तै भी तो आई थी, तेरे ती के झाड़ू काढण दी थी, बता दे इसने। तो माँ, मन्ने के बेरा था, मैं तो बाहर नै आके देखी तो खुशी झाड़ू काढण लाग रही है, मैंने धरवा दी थी बेरा ते ही। इब थम जाओ, या झाड़ू मैं काढ ल्यूंगी। ठीक सै माँ। जाओ बेटी, तू तो स्याणी सै, या याणी सै, जिस चीज का ना बेरा हो ना, समझा दे। एक तो बालक और ऊपर तो फिर इसका माँ कोनी, तू समझे ना मैं के कहना चाहूँ। माँ, मैं सारी समझू हूँ और आप बिल्कुल चिंता ना करो, मैं अपनी शिकायत का कोई मौका ना दूंगी। बस मैं भी न्यू चाहूँ हूँ कि काल नै या अपनी साथण सहेलियां जाके न्यू ना कहवै कि मेरी सासू खोटी सै, मेरी जिठानी खोटी सै। ना माँ, मैं बिल्कुल अपनी छोटी बहन की तरह ख्याल रखूंगी इसका। ठीक सै बेटी, न्यू तो मन्ने विश्वास है तेरे पे। जा इब, मैं लगा ल्यूं झाड़ू। ठीक सै माँ। के बात, इब के सोचण लाग रही है? सारे काम ठीक हो गए? मैं के सोचूं थी, इब तो बालक सोचेंगे, काम करण नै बहू आगी अर कमाण नै छोरे सै। तू काम का हाथ कोनी लावै? मन्ने भतेरा कर लिया, इब मैं करे जाऊं के? बहुआं के गैल लाग के काम करवाओगी, अच्छा लागेगा? तम के सोचो, मैं ठाली बैठी सूं? बेरा कोनी, आपे कह है अक बहू काम करेंगी। मैं तो न्यू देखूं सूं अक थारले भीतर की भावना के कह सै। थारे तो जिब ज्ञान आवै अक थम तो होक्का भर के बैठो अर मैं चून पीसूं हाथ आली चाकी ते। एक बात तो जानी, लागै तो सुथरी काम करती, अर मैं होक्का पीऊं। भुंडा के कोई लागै सै? ना, भुंडा ठाली बैठा लाग्या करै। पर बहू भी इसी सुथरी लागै काम करदी, जिसी मैं लाग्या करदी। कहण का मतलब चिट भी तेरी, पट भी तेरी। आपे तो न्यू कह, मैं चाकी लेके पीसण लाग जाऊं। एक बार और कहिए। एक बार और कहिए, ठीक हूँ मैं। आपे तो न्यू कह, चाकी लेके पीसण लाग जाऊं। पूरी बात कहो है ना। पूरी बात ना छोड़ तू। चट भी तेरी, पट भी तेरी, सिक्का मेरा बाप का। मन्ने कोनी आ रहे डायलॉग ठीक सै, मैं तो सीधा पाधरा माणस हूँ, अपना रोटी खाई। मैं तो यह कहना चाहूँ कि बहुआं धोरै बैठ के ना और मीठी मीठी बोल के चाहे पां दबवा लिया कर, ठीक है, और उन्हें सिखा दिया कर किमे ना आवै तो। जो चीज ना आवै ना उन्हें, वो मैं बता दूं सूं। अर घणी बहुआं के सिर पर चढ़्या तै फिर वह मेरे सिर पर चढ़ेंगी। सोच के, अपना अपना दिमाग तै पढ़ी लिखी सै, अपना अपना दिमाग तै काम करेगी। अर सारा सब किमे आवै सै, कोई बात ना, छोटनी का माँ कोनी, किमे चीज ना बनानी आंदी तो मैं बताई दूं। हाँ, यह बात मैं तन्ने कहना और रही बात धोरै बैठने की, इब मैं तो एक चीज की और बाट देखूं सूं। ले, बहू चाली आई। चा की बाट देख रही है। या भी सही, चा भी मैं। अच्छा। मैं न्यू कहूँ थी। हाँ। अब इसका तो तकलीफ सै, इसने तो किमे कह कोनी सकते। इब तो छोटनी का न्यू आस है अक एक पोता हो जाए तो मैं तो बहुआं धोरै बैठ के अपने पोता ने खिला लूं। ठीक सै। ए बहू किमे साग पानी पूछदी, बता दे ना। बेटा न्यू करो, कढ़ी बना ल्यो आज। क्यों खामखा चक्कर में पड़े? रोज आलू खा खा छेंगे। कढ़ी बना दे, नाज गैल नाज भिड़ा के खागा तेरा बाबू। बना दे बेबे, मैं तो इसे गैल खा लूंगी। माँ, आज तो थाने ही बनाना पड़ेगा, आज मन्ने डॉक्टर के जाना है ना। डॉक्टर का? ठीक सै बेटी, मैं बना लूं। और कितने रुपये भी चाहिएंगे माँ। रुपये मैं दे दूंगा बेटा, कोई बात कोनी, तुम डॉक्टर के जाओ। माँ, ब्याह में देविहार के रुपये उधार लिए थे के? लिए थे बेटी। बेरा ना, फोन आया था उसका जब चर्चा करे थी। के कहती? किमे ना, वैसे मांग्या तो कोन्या उसने, बतावै थी ब्याह में म्हारे तै भी लिए थे रुपये। बता दिए तो ये ले, मांग लिए। इशारा का न्यू कहा करै ना, अक मारण तै ज्यादा ऊपर हाथ करण का होश है। हाथ ठा दिया तो मार दिया। कोई बात ना माँ, जल्दी करके दे देंगे उनके भी। दे देंगे बेटी। कर ले बेटा काम तो। ठीक सै। एक बात है, इनका व्यवहार तो बहुत खराब। बहुत ही कहने की के। मन्ने न्यू कही थी, साल भर तो पहले पीसे कोनी भाई, क्यों ब्याह का काम सै, खर्चा होया है, और इब तो पहले फोन करने लग गए। मेरी समझ में तो एक बात आवे है। के? जे सब तै बड़ा दुश्मन पालना हो ना, तो रुपये दे दो, कर ले लो। ना सैनी, जिसका व्यवहार ठीक हो ना, को दुश्मनी हो ना, व्यवहार खराब हो है, जब दुश्मनी हो सै। आजकल ब्याज ना रुपये कोनी। बात तो यह भी सोचने की है। फिर एक बात तो, जिसका व्यवहार है ना, उसने रुपये की कमी भी कोनी। ठीक सै, कोई बात कोनी, रुपये लिया रखे, दे देंगे। दे तो देगा सोना, अपना लेना देना, अपना तो ही सीमित रहो ना, जिब्बे ठीक सै। बालकां तै पूछाण की बात के जरूरी थी? बालकां का जिक्र तो जब करे जो हम टाइम पर रुपये ना दें, हमारा व्यवहार खराब हो। चलो कोई बात नहीं, इतने रुपये ना घरां मेरा माला घाल के गए थे मेरे भाती, इतने तो उनमें पा जाएंगे, तोड़ के दे आइए उनके। अरे दे तो आवांगे, फिर एक बात और है, वो आँख तो करो, आँख तो बिगड़ गई। पीसे तो देने सै छाना। ना, पीसे तो देने हैं, आज नहीं दो दिन पाछे देने थे। बस फिर आँख फिर बिगड़े। आँख तो न्यू बिगड़ गई ना। हाँ, कह जरूर आइए, न्यू कह भाई बालकां तै कहने की के जरूरत है? हाँ, पीसे तो देने कहूँ तो गए। अक भाई जिस मन तै पीसे हमने लिए थे, उसे मन तै देवां हैं। ये फोन करने की क्या जरूरत थी, बता? ठीक सै, ले चाल, हाँ, मैं देखूँ कितने रुपये सैं, इधर एक तो पड़े होंगे। हाँ, देख ले, देखा, फिर उनकी दे आऊँगा। और क्यों खामखा।